तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो, आज मैं बात करने वाला हूँ एन माही ओटीटी ऐप में आने वाला चार बहुत बड़े बड़े मूवी, जेन मूवी के इंतजार तो पूरा छत्तीसगढ़ करत हावे। और ये मूवी मन हा ऐसे मूवी हरे, जेन मूवी मन के चर्चा ना बहुत ही ज्यादा होत हावे। और खुशखबरी के बात ये हावे कि ये चारों मूवी हा ना यही साल के अंदर आ जाही। कहे जाए तो अब 3 माह ही बचे, 3 माह के अंदर ये चारों मूवी आप मन ला देखे बर मिल जाही। तो चलो, सबसे पहले बात करथन हमन साइको मूवी के। और ये मूवी हा तो वैसे 5 अक्टूबर के रिलीज होने वाला रहिस, और आप मन ला पता तो हावे रिलीज डेट ला चेंज करे बर काय काय बहाना करथे तेला, टेक्निकल प्रॉब्लम बता के ना एकर रिलीज डेट ला चेंज कर दिस हावे। अब ये मूवी हा रिलीज होने वाला हावे 13 अक्टूबर के। अब तो 13 अक्टूबर जे दिन आही, वो दिन के बाद के बात है, का पता ये डेट हा अउ चेंज हो सकथे। अब ये मूवी हा जे दिन रिलीज होही, वही दिन ला पक्का मानबो। और दूसरा मूवी के नाम हावे गुइया 2। और ये मूवी हा थिएटर में धूम मचा दे रहिस हे। और ओकर बाद आदमी मन हा ये मूवी ला कब मोबाइल में रिलीज होही कहि के बहुत ही बेसब्री के साथ इंतजार करत हे। तो भाई, आप मन के लिए बहुत ही ज्यादा खुशखबरी के बात हावे, ये मूवी हा बहुत ही जल्द रिलीज होने वाला हावे 20 अक्टूबर के। हाँ यार, 20 अक्टूबर के एन माही ओटीटी ऐप में रिलीज हो जाही, एकर रिलीज डेट कंफर्म हो गई। तब भाई, अमलेश नागेश के फैंस हो जाओ तैयार, काबर कि ये मूवी हा बहुत जल्द रिलीज होने वाला है यार। अउ यार, तीसरा मूवी के नाम हावे जानकी, जेन मूवी के नाम सुन के ना हमर बाल पाक गे, काबर कि 4-5 साल ले ना ये मूवी के नाम के बस चर्चा चलत हावे, रिलीज डेट घलो पक्का नहीं हो पात हावे, रिलीज अब होही तब होही ऐसे करके सुनाई आथे, लेकिन ना जब होने वाला रहथे त एकर रिलीज डेट ही पोस्टपोन हो जाथे। ये मूवी हा पैन इंडिया रिलीज होने वाला रहिस, लेकिन सेंसर बोर्ड मंजूरी नहीं दिस, एकर कारण एला सीधा एन माही ओटीटी ऐप में ही रिलीज करने वाला है मोहित कुमार साहू हा। चलो ठीक है, रिलीज तो होने वाला है, लेकिन पक्का होही कि नहीं होही, ये बात पक्का नहीं है, लेकिन एक रिलीज डेट तो दे हावे, जेन डेट के नाम हावे 20 नवंबर। हाँ यार, 20 नवंबर के ये मूवी हा रिलीज होही। 20 नवंबर आही तब फिर पता चलही ये मूवी रिलीज होही कि नहीं होही, का पता। फिर 20 तारीख के आत-आत ना एकर रिलीज डेट ला फिर चेंज मत कर दिही। अब बात करथन चौथा मूवी के, जेन मूवी के नाम हावे फूफू 420। हाँ यार, ये हा कॉमेडी ड्रामा मूवी होने वाला है और ये मूवी हा ना ये साल के महीना के लास्ट में रिलीज होने वाला हावे और एकरो रिलीज डेट आ गया हावे। मूवी बने है कि नहीं बने है एकर कोई पता नहीं है, लेकिन रिलीज डेट तो कंफर्म हो गए। हाँ यार, 20 दिसंबर के ये मूवी हा रिलीज होने वाला है। और फूफू के इंतजार तो सब झन करत हावे, काबर कि हंडा में ये किरदार ला ना हमन बहुत ही ज्यादा पसंद करेन। और एकर किरदार ही एकदम यूनिक रहिस हावे और मजा घलोक आगे देख के हंडा में। तो भाई, एकर प्रॉपर एक मूवी बनने वाला है और वो मूवी के इंतजार तो मैं भी करत हावों। तो देखथन 20 दिसंबर ये मूवी हा आ जाही और एकर साथ ही ये साल के कोटा घलो खत्म हो जाही एन माही ओटीटी के। तो भाई, अब आप मन बताओ, आप मन कौन से मूवी के लिए सबसे ज्यादा एक्साइटेड हवो, कमेंट में बताओ। अउ आप मन ला एक चीज अउ बताना है, ये मूवी हा ना बहुत से लैंग्वेज में रिलीज होने वाला है, जेन में आप मन देखना पसंद करो, ओमे देख सकते हो, हिंदी भाषा, उड़िया, भोजपुरी, बहुत से लैंग्वेज में। तो भाई, ये हा बहुत अच्छा बात है, ताकि भाई ये मूवी मन हा ना पूरा इंडिया में चले और हमर छत्तीसगढ़ी मूवी मन ला आदमी मन देखे। बाकी सीजी सिनेमा और ये ऐप से रिलेटेड कोई भी जानकारी के लिए ना आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहो, काबर कि मैं कभी भी कोई भी अपडेट से रिलेटेड मूवी बना सकूं। तो चलो, आप मन से मिलथन कोनो वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।